ऐसे का देखतानी ई भोजपुरी सिंगर के XXX वाला वीडियो चलता। एकर माई लोग भी नु घूरा बैठ के आ मड़ई में ऐठ के देखेला लोग। तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करतानी कि रउआ लोग ठीके होखे। काहे से कि हम माफी चाहतानी। लेकिन क्यों? बहुत दिन से जल्दी वीडियो ना आवत रहे, लेकिन कोशिश करब कि अब जल्दी वीडियो आई। ओके। आई देखी ना चुसलेट राजवा के एगो गाना आइल बा, चली ना हमनियो रजाई में ओढ़ के बजावल जाए। काहे से कि ठंडी बहुत बा। चलो भाई। ना रे ससुरा, ये मर्द के गरम कोइल हमार काम ना है, तो धनश्याम जीवा के नु काम ह। को तो नंबर दे देता नी, तहार दवाई या रोवाई दोनों के काम एके बेर में हो जाए। लाड़ के रस के जूस समझ के पियला से पैदा भइल चुसलेट राजवा। समझ रहे हो? हमरा तोहरा में कोनो इंटरेस्ट नहीं थे। भले ही चाहे सुप्रीम कोर्ट मर्द से मर्द के शादी करे के इजाजत दे देले होके, ये बड़ी अच्छी बात कही है, लेकिन हमरा यहाँ एक कौना नजर से देखल जाला। रुको जरा, सबर करो। Once more. हाँ, हमनी के यहाँ कहाँ हे नजर से देखल जाला। ओ भाई मारो, मुझे मारो। भले ही तोहनी लोग का सोचा तारा लोग, ये से कोनो फर्क ना पड़े वाला बा। तुमसे ना हो पाएगा। लेकिन एकर इंटरेस्ट तो देख ला लोगी। कौन है ये लोग? ई भोजपुरी सिंगर एकरा के देख के का लागता। अब ऐसे केहू बोलावे ला का? अगर ऐसे केहू बोलाई तो साला नया इंजन भी मोबिल फेंके लागी। हम तो सोच के आए रहनी है कि तोहनी के कुछ देर इंटरटेनमेंट कर सके लोग, लेकिन हम तो खुदे बोर हो गइल बानी। जाए दिन लोग अगला वीडियो में मिलत तानी, लेकिन जाए से पहले रउआ लोग का सोचतानी नीचे कमेंट करके बताई। ये वीडियो फेसबुक पेज पर देखतानी तो पेज के फॉलो कर ली, अगर यूट्यूब चैनल पर देखतानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। मिलतानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।